मन के स्वागत है मोर न्यू ब्लॉग में। आज हमिन मने चौपड़ा सरना डाड़ में यहाँ से हमिन कर एखन सरहुल कर शुभ यात्रा हुई और सबके यहाँ आई जा है और मैं भी यहाँ रेडी हो के चला हो और रोडे में देख सकता है यहाँ। तो हमिन का एखन सरहुल यात्रा स्टार्ट होते उकर लेकिन हम उकर से पहले हमिन मने यहाँ हमिन कर सरना स्थल है इकर परिक्रमा 3 बार कर लो, उकर बाद में हमिन यहाँ से निकलब। जय धर्मेश, जय धर्मेश, सरना माई के, सरना माई के। ये हमिन कर परिक्रमा हो लायक है, ठीक है। परिक्रमा खत्म हो के हमिन यहाँ से रवाना देव। गाँव शहर में बताई देवा हमरे की के की, गाँव शहर में बताई देवा हमरे की के की, सारा जोर से बताई देवा हमरे की के की, सरना माई के, सरना माई के, जय धर्मेश, जय धर्मेश, धर्मेश बाबा के, धर्मेश बाबा के जय। तो भाभी जी कैसा लगे लाएंगे आज सादरी ड्रेस में, नागपुरी ड्रेस में सरना पर्व कैसा लागत है? और फुल एंजॉय करे पड़ी एखन। और यहाँ देखे लायक है हमिन कर जे सरहुल आदिवासी के सबसे बड़का पर्व जे हमिन मनेला प्राकृतिक कर पुजारी जे है कि उकर लेकिन हमिन आज पूजा करत है और हमिन कर जे पूजा कर साथ साथ में अपन धर्म के जाति के आगे बढ़ाई कर लेकिन हमिन यात्रा करे लायक। और यहाँ मोर दोस्त आदिल दोस्त भी है और पूरा टीम के साथ में हमें एखन यात्रा करब और रोरे मने के एंजॉय देते रह। तो रोरे मन जुड़ल रहा हमारे वीडियो के देखो, अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब और कमेंट करे ना भूला। तारे दोस्त के बताई देवा हमरे की के की आदिवासी सरना के, तारे दोस्त के बताई देवा हमरे की के की आदिवासी सरना के, भारत देश में बताई देवा हमरे की के की आदिवासी सरना के, गांव गांव शहर शहर में बताई देवा हमरे की के की आदिवासी सरना के, गांव। आदिवासी सरना के जय, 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 आदिवासी सरना के, गांव शहर के बताई देवा हमनी की के, आदिवासी सरना के, गांव शहर के बताई देवा हमनी की के, आदिवासी सरना के, अरे दोस्त के बताई देवा हमनी की के, आदिवासी सरना के। Happy, happy, happy. आदिवासी सर नहीं के। आदिवासी सर नहीं के। सरना माई के जय, सरना माई के जय, बाबा बाबा के जय। तो रोरे मन देखे सकता है यहाँ हमिन कर हरुल परब है, कल्चरल जे हमिन कर आदिवासी कर सबसे बड़का परब है। तो इके मनाए के लिए यहाँ भारी मात्रा में भीड़ है और जितना भी हमिन कर कल्चरल में होएला वो सबके यहाँ निकाल जाते हैं। और यहाँ से हमें पानी काटे के बाद में हमिन कर पद यात्रा हुई, उसके बाद में हमने मने हरुल डाल में जाब और वहाँ हमने कर कार्यक्रम संपन्न हुई। और हमिन कर आइस कर पानी काटे कर प्रोग्राम है कि इधर नेक्स्ट दिन हमिन कर फिर 16। तो रोरे में देखे सकता हमिन कर जे पानी काटे कर प्रोग्राम है से यहाँ होवे के लायक है। और यहाँ हमिन कर ये मंडप मन बनाल है तो ये अच्छा से ठीक करे के लायक है, सजाए के लायक है, बने के लायक है। और कुछ देर बाद में हमें यहाँ कर पानी काटल कर बाद में यहाँ से निकलब और हमार शुभ यात्रा दिखाई से स्टार्ट है। राजकुमार भाई आइस कर सरुल कर प्रोग्राम कर कैसन लागत है? एकदम झकास। और तो देखो तो पूरा ढाक ढाकड़ा ले गया है, बजाय देवे कि टंगाई के और एक बार बजाय देते कि ढाक टंगा के बजाय देते अच्छा होता। दाई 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 बजाय देनी। टंगाई बजाना टंगा। और यहाँ हमार माया मने सुंदर सुंदर ड्रेस में है और कलसा कोई चीज़ है। ये हमें का कलश यात्रा है के सब के हमें मने यहाँ पानी खाते हैं कलश में रेडी करम। और यहाँ हमार दादा सेक्रेटरी साहेब सरनाकर बेटीर के लिए गया है। हेलो बंधु, जय सरना। और यहाँ सबको ये पूरा मस्ती में है, एंजॉय में। तो यहाँ हमार दादा मने चला है यात्रा में। जय धर्मे, जय धर्मे। तो दादा आज कर रहे हमिन कर सरुल कर ये शुभ यात्रा है सके फुल एंजॉय करे लगी और रैली के सफल बनाए पड़ी। चलो तो आधा बेला काम करके हमरे लगा हुआ है, 2 दिन से तैयारी में रही। भैया कलश यात्रा है, कौन ड्रेस पिंधरो का करो नहीं। और मन देख सकते हैं यहाँ कितना भारी मात्रा में भीड़ है और यहाँ से हमिन कर पानी काटे कर प्रोग्राम है से एखन होए लागे। एकर बाद में हमिन कर जे पद यात्रा है और वो यात्रा यहाँ से प्रारंभ हुई ओकर बाद। यहाँ देख सकला जे हमिन कर पूरा रीति रिवाज कर साथ में अपने कर आदिवासी कर हमिन प्राकृतिक कर पुजारी है कि प्राकृतिक के मानीला तो प्राकृतिक कर पूजा करे लागी और आदिवासी कर ये सबसे बड़का पर्व है के तो यहाँ भारी मात्रा में भीड़ है। और को बता देवा हमरे के है आदिवासी सरना को बता देवा हमरे मान के। सबके है। बड़े जोश के बताई दवा हमरे है की के आदिवासी बड़े जोश के बताई दवा हमरे है की के आदिवासी।